श्रूयताम् तावत् भोगविभोगभोगमतुलं योगायते नित्यशः यस्याग्रे द्राटिद्राटिदुटुटुटममलं टंटटंटंटटंटं तैलं तैलं तु तैलं कुकुकुकुकुं शङ्खं डंसं डुडंसं डुहि चकितं भूपकं भूयनालं ध्यायस्ते विप्रगाहे सवलति सवसः पातु वः चन्द्रचूड गात्रं भस्मसितं सितं च हसितं हस्ते कृपालं सितं खट्वांग च सितं सितः च वृषभः कर्णे सिते कुण्डले गङ्गाफने सिता जटा पशुपते चन्द्रराशितो मूर्धनि सोमं सर्वसितो ददातु विभवं पापक्षयं सर्वदा।